जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। चला खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। बस के किराया 40 प्रतिशत बढ़ाए, एम फॉर्म म छूट अउ दिसंबर महीना तक टैक्स म छूट देहे के मांग ल लेके बस मालिक संघ ह गौरेला बस स्टैंड म एक दिवसीय धरना दिहिस। बिहनिया 11 बजे ले आयोजित ये धरना दोपहर 3 बजे तक चलिस। छत्तीसगढ़ यातायात महासंघ के अपील म प्रदेश के सब्बो जिला म ये धरना दिए गइस। नर्मदांचल बस मालिक संघ जिला गौरेला पेंड्रा मरवाही के अध्यक्ष भरत सिंह राजपूत ह कहिस के सरकार ल हमर मांग ल सहानुभूतिपूर्वक विचार करना चाही। अगर सरकार हमर मांग ऊपर विचार नइ करत हे, त मजबूरन पूरा प्रदेश म 13 जुलाई ले बस के संचालन बंद कर दिए जाही। ओमन के कहना हे कि बस मालिक मन अतका समस्या ले जूझत हे, एकर बाद भी प्रशासन अउ राज्य शासन ओमन ऊपर ध्यान नइ देवत हे। धरना प्रदर्शन म जिलाध्यक्ष भरत सिंह राजपूत, सचिव अजय राय, संदीप अग्रवाल, मुकेश जायसवाल, दीपक गोयल, संजय गुप्ता समेत कई बस मालिक मौजूद रहिन। जो सरकार के द्वारा बसों का किराया नहीं बढ़ाया जा रहा है, डीजल विगत 16-18 महीने में जो 60 रुपये और 62 रुपये लीटर डीजल पहले था, अब 96 रुपये और 98 रुपये हो गया है। लगभग 30-32 रुपया प्रति लीटर डीजल बढ़ चुका है। परंतु सरकार से हम बार बार निरंतर मांग कर रहे हैं कि भाई, यात्रियों का किराया बढ़ाया जाए। हम बस संचालकों का आर्थिक स्थिति बहुत खराब हो चुका है और हमारे छत्तीसगढ़ में कुल 12,000 बसें हैं लगभग, जिसमें 1000-1200 बस ही चल पा रही हैं और बाकी सब गाड़ियाँ खड़ी हैं। तो उसमें हमारे एक गाड़ी में तीन से चार कर्मचारी रहते हैं, उनका परिवार भी पूरा प्रभावित हो चुका है, वो भी बहुत बुरी तरह प्रभावित हैं। उनके यहाँ भी खाने पीने की समस्या बढ़ गई है। एक गाड़ी में अगर कहीं चार कर्मचारी हैं तो लगभग हमारे 12,000 गाड़ियों में 1,08,000, 9,000 कर्मचारी और मालिक लोग हैं। सबकी आर्थिक स्थिति बहुत बुरी तरह प्रभावित हो चुकी है।